सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर रउआ लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बीते दिन रउआ लोग के बीच हमनी के एगो फिल्म के ट्रेलर प्रीकास्ट कैले रहनी सन, तो आज हमनी के फिर एगो नया फिल्म के ट्रेलर प्रीकास्ट करे जा रहल बनी सन। जी हाँ, ट्रेलर प्रीकास्ट के मतलब ये भइल कि ट्रेलर आवे से पहले वो ट्रेलर के अनुमान लगावल ही ट्रेलर प्रीकास्ट कहल जाला। चली आज हमनी के एगो नया फिल्म के ट्रेलर प्रीकास्ट लेके रउआ सभे के बीच आइल बनी सन। जी हाँ, सुनीता शिव क्रिएशन कृत बन रहल दिनेश लाल यादव निरहुआ के फिल्म सिपाही के आज हमनी के ट्रेलर प्रीकास्ट बतावे जा रहल बनी सन। जी हाँ, सुनीता शिव क्रिएशन कृत बन रहल सिपाही फिल्म में स्टार के भूमिका में दिनेश लाल यादव निरहुआ और अमरपाली दुबे मुख्य भूमिका में नजर आवे जा रहल बा लोग। जी हाँ, ये फिल्म के नाम सिपाही होते ही रउआ लोग समझ सकतनी कि एमे दिनेश लाल यादव बतौर सिपाही के भूमिका में जरूर नजर आई हैं। जी हाँ, एक ये लोग के अगेंस्ट में विलेन के रूप में दूगो नामी गिरामी हस्ती लोग बा लोग। जी हाँ, सुशील सिंह और संजय पांडे के रुआ लोग बखूबी चिन्हतनी। दिनेश लाल यादव निरहुआ के लमसम सारा फिल्म में रहलन और सुशील सिंह भी दिनेश लाल यादव निरहुआ के उनकर रिक्शा वाला फिल्म से लगातार अभी तक एक आध दूगो फिल्म छोड़ के बाकी सब फिल्म में वो नजर जरूर आवेलन। जी हाँ, ये फिल्म में म्यूजिक डायरेक्शन के काम के लिए बड़े ओम झा। जी हाँ, ओम झा के रुआ लोग बहुत अच्छा तरीका से जानतनी। मुंबई के बादशाह ओम झा बहुत ही अच्छा म्यूजिक करेलन। जी हाँ, ये फिल्म में गाना लिखले बने कवि प्यारे लाल यादव जी। जी हाँ, श्याम देहाती जी, आजाद सिंह जी और अरविंद तिवारी जी। जी हाँ, 4 गो राइटर लोग यानी लेखक लोग यानी कवि लोग गीतकार लोग लिखले बा लोग एमे गाना। तो ए फिल्म के रुआ लोग सोचत हो कि आखिर कहानी के लिखले बटे, तो रुआ लोग के बता दी ए फिल्म के कहानी लिखले बड़े उहे जेकरा के रुआ लोग कॉमेडियन के तौर पर जानी ला लोग मनोज टाइगर के। जी हाँ, मनोज टाइगर के अभी तक ले रुआ लोग देखले रहनी है कि वो बहुत फिल्म में तमाम प्रकार के कॉमेडी एक्टिंग करत नजर आवेले, लेकिन अब की इनकर कहानी पर बन रहल बा ई फिल्म सिपाही। तो अब समझ जाई कि इनकर कैसन दिमाग से लिखल गई हुई फिल्म के कहानी। अब तो ई फिल्म आई तब पता चली। जी हाँ, ये फिल्म के संकलन कैले बने जितेंद्र सिंह जीतू जी। जी हाँ, जितेंद्र सिंह जीतू कोनो नया चेहरा नहीं खन, सब लोग अनुभवी लोग ही ये फिल्म में नजर आवे खातिर तैयार बा लोग। जी हाँ, पूरा फिल्म के कैमरा के भार संभरले बने देवेंद्र तिवारी जी। जी हाँ, देवेंद्र तिवारी बहुत ऐसा फिल्म बटे जौना में कैमरामैन के भूमिका में यानी डीओपी के भूमिका में नजर आवेलन देवेंद्र तिवारी जी। जी हाँ, कोरियोग्राफी सबसे मस्त चीज बा, कोरियोग्राफी डांस डायरेक्शन। हर फिल्म में एगो दूगो डांस डायरेक्शन करेला लोग, लेकिन एमे 3 गो डांस डायरेक्टर यानी कोरियोग्राफर लोग भिड़ल बा लोग, और तीनों अपना अपना क्षेत्र के महारथी बा लोग। जी हाँ, कानू मुखर्जी केहू के परिचय के मोहताज निखन, रिक्की गुप्ता जी और राम देवन जी। जी हाँ, राम देवन, कानू मुखर्जी और ये तीनों जना सब लोग बहुत ही धांसू कोरियोग्राफी करेला लोग। और इस फिल्म के मीडिया प्रोडक्शन के काम, मीडिया प्रमोशन के काम प्रशांत निशांत जी के जिम्मे बा। और फिल्म के प्रोड्यूसर शिवनारायण बी सिंह और डायरेक्टर प्रेमांशु सिंह जी बा।